कोई के जोहार, मोर से बड़का मन के नमस्कार और मोर से छोटका मन के ढेर सारे प्यार दी के मैं आज ब्लॉग शुरू करत हन। तो तुम्ही मन कैसे नहा, आशा करो अच्छी हा सोहर और मैं भी अच्छा ही, हमने भी अच्छा ही। और होला तुम्ही मन के मैं फाजी जा जा कर लो मन के बैक कैमरा में देखाबू। तो एखन तो होला मोर काम मन जा काम मन रही से मन हो गेला और मोर बेटा को स्कूल गेला और मोर हस्बैंड को स्कूल दी के आई के वो ड्यूटी गेला खाई के। और एखन मोर बेटा आवी होले होते तुनी के देखा सकबू बैक कैमरा करके। और मैं एखन का का रान्ना बान्ना करबू से मन के शेयर करबू तुहनी मन के। तो मोर छोटका बेटा तो नींदाई जाहे सेले धामाधाम एखन रान्ना बान्ना करबू करके तुहनी मन के शेयर करबू का का रान्ना करूँ, ठीक है। तो आज तो मैं स्कूल नहीं जाबो कारण तुनी के दादा आवी वो फाजिर घरी से तेर कोनो खाए के नहीं जाहे, चाय पी के जाहे। तो आवी 10:30 बजे 11 बजे ले खाई उतरल में खाना बनान देखुन काका बनाल जाइला, ठीक है। तो जा करबू तुनी के बैक कैमरा में शेयर करबू, तुमनी मोर संगे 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 रहा। आई जो ब्लॉग देखे के लिए अच्छे लगी तो ठीक है। तो मोर बेटा के नींद वालो इधर नींद आते छोटका गो। और मैं एखन सब्जी बन के निकला हूँ, काटा काटी करबो का पकान नहीं पकान काट के से मन के देखाबो। हिया एदे काटा काटी हो गेलाक। तो एदे मोर बेटा भी चल लग स्कूल से बड़का गो स्कूल से आए गेलाक। एखन गो का खाई से मन के देखन का का पका हूँ से मन के कौन कौन मन के खाई हो। तो सबके मन नहीं खाई बराबर बाछा बाछी खाई। तो एखन ओके खाए के लिए दीबो। तो इधर रेडी धोए धो के एखन भात खाई। तो बाप बेटा के दुयो जन के दी दिलो भात, दिलो हलो बेगुन भाजा और आलू भाजा से फाजिर कर भात गरम गरम। तो देखा मोर बेटा नींदाई रहे उठ गेलाक, उठ के माँ माँ का होते होले और गेलन। तो उठलाक और कोरा में नहीं आए के डायरेक्ट और बाबा हठेन जाते खाए के बैठे नहीं से ठेने दे खाए के ले भात। तो भात खाए के तो ये छोटका गो माने भात खाए दी के छोटका को खाए खोजते। तो ये बार ऐसन भात के नहीं खियाओ ना, तो सीटी दी के खियाओ प्रेशर में। तो थोड़े थोड़े खाते और हिने में तियन चढ़ाई दी मछली तियन और मछली तियन दी के आई के और इमन के का लगी नहीं लगी देखे खालो भात तो सिरा लाई। बाप बेटा दुयो जने थे टीवी दिख दिख के खात है भात सिराई लगा और कोनो नहीं लगी। तो मछली तियन चढ़ा के मछली छुड़ दिलो डाको थे। तो मछली तियन तो हो गेला होर पीछे गैस मन भी मुछ मुछाई के मोर भी बासन मांझ दिलो, बासन मांजल भी हो गेला और मोर बेटा के नहाल भी हो गेला। देख ले ले फुट दवा थे पाउडर दवा थे मैं जा जा कर लो से मन के वो कारो थे। तो दादा हर खाना लाग दादा हर के नहाए के लिए लिखबो। तो कहते दादा हर के का कैसे कूद दीबी, तो बोला के लेके आओ आओ कह के ओते कूद दो थे कूद दो थे टाना टानी। तो दादा हर को नहाई नहाए के लिए रेडी नहाई जे एखन नाचा नाची शुरू कर दी है। तो हेलो गाइस, ये मेरा मम्मी का ब्लॉग है। हेलो गाइस, तो उन देखा मोके मोर भाई के सिंची লোশন মাখা হয়ে গেছে, ক্রিম মাখা হয়ে গেছে, চান করাও হয়ে গেছে। এবার পড়তে বসবো, পড়া শেষ হইলে টিভিতে কার্টুন দেখবো, তারপর খাওয়া দাওয়া করবো, ঘুমাবো, তারপরে পড়তে যাব। তো ঠিক আছে, ঠিক আছে। হ্যাঁ, লিখতে ভালো লাগে? হ্যাঁ। তাহলে টাটা করো। টাটা। तो मैं नहाए धोए के पूजा दिलो, मोर बेटा पढ़े के बैठे और छोटका बेटा को तो खाए खुआए के नींदा थे। हमनी कर भी खाल पियल हो गेला, पूजा दी के खाल पियल हो गेला। मैं लुगा मन के दुगना के लाइक हूँ और बड़का बेटा को वो सुई थे, सुइत सुइत के कार्टून देखो थे और बाप हर भी संगे सुई थे, एक ही संगे सुई थे बाप बेटा। और वो कार्टून देखो थे ना गेम खेलो थे मोबाइल में। मोबाइल पाला खोले तो मोबाइले देखते रहेला, कार्टून देखी नहीं हल गेम खेली। आ टीवी पाला खोले तो टीवी में समय जखन पावेल देखे के लिए होले तो गेम और खेले के नहीं पड़ेला, तखन कार्टून देखेल। दे दे बाप बेटा सुई थे, देखला दे गेम खेलो थे। गुड इवनिंग सब कोई के। मैं एखान आलो सारादिन तो राग नहीं पारलो तुहनी के, तो एखान सन्ध्या दी के तुहनी से बात करे के लिए आलू। तो आज सारादिन का का करलो से के तो तुहनी देखबा। तो एखान आलो सांझ घड़ी, तो छोटका बाबू मोर छोटका बेटा बनी नींदा थे और रोनी तो पढ़े जा है ट्यूशन, तो उगो नी आहे और तोहर दादा भी नींदा थे, उगो नी उठे। तो वो भी 6 बजे जाए ड्यूटी एखने बोलाबो। तो मैं सब ठिन जाए रहो, मैं हुआ साई बाबा कर पूजा हो थे, तो हुआ से आए के देखो ना तो दादा माछेर बाजार आइन है, से मन के मैं एखान तुहनी मन के बैक कैमरा में शेयर करबो, तो तुहनी मोर संगे संगे रहा। देखो था जरूर तुमके अच्छा लगो थे बोले लाइक कमेंट सब्सक्राइब कर दे।